संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आज के नवा ब्लॉग वीडियो में संगवारी हो। अउ अभी हमन जात हन मंदिर। सबले पहले आप सब झन ला नवरात्रि के हार्दिक शुभकामनाएं। माता रानी आप सबो के मनोकामना ला पूरा करे संगवारी हो, आप पर हमेशा कृपा दृष्टि बनाए रखे। अउ अभी हमन जात हन मंगतू बाबा। आज नवरात्रि ना, तो हमन उपवास हन ये में, अउ साथ में हे हमर दीदी भैया मन भी हवे, अंशु भी हवे, हमन दूसरा बाइक में हे। त अभी हमन ह जात हन अउ निकल गए हन संगवारी हो। ओमन पहली से चल दे हे, काबर कि ओमला कुछ खरीदना रहिस, अउ का खरीदे हे तहू ल दिखाहूँ मैं ह बाद में। तो चलो आज के ब्लॉग वीडियो में बने रहो संगवारी हो। फिलहाल तो हमन जात हन अउ बने रहो आगे वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब ये देखो संगवारी हो, मिलो मोर हस्बैंड जी से तो कभी नहीं बोले, अउ वही चीज ला मैं हाँसत रहे हूँ। अउ बहुत ज़्यादा हवा आत रहिस संगवारी हो बाइक में ना, तो आवाज़ ह स्पष्ट नहीं आ पाइसे, ओकर वजह से मोला वॉइस ओवर करे ल पड़ गे हे। अउ अभी हमन ह जात हन, पहुँचे नहीं हन, अउ जल्दी जल्दी में निकल गेन संगवारी। बहुत लेट हो गे रहिस हमन ला, काबर कि दीदी मन वेट करत रहिस। अउ संगवारी हो, हमन लगभग पहुँच गेन मंगतू बाबा जी के धाम में, काबर कि इहाँ से लगभग 5 किलोमीटर हे संगवारी हो, हमर गाँव से ज़्यादा दूर नहीं हे। अउ एक बार अउ चल दे रहेन हमन ह सोमवार को, पिछला सोमवार को, लेकिन मैं ह वीडियो नहीं बना पाए रहे हूँ। तो देखो अभी वेट करत हे दीदी मन, ये हरे गेट, अउ जस्ट हमन एंट्री करे हन संगवारी हो। अउ अंशु मन हमर वेट करत रहिस, त अंशु फट से देख के। अउ संगवारी हो, ये बहुत सारा घोड़ा देखत हो ना, ये मन ला पूरा चढ़ाए हे, जेकर मन्नत पूरा होए हे तेमन। बहुत सारा हे संगवारी हो, अंदर में भी बहुत सारा हे मंदिर में भी। और ये देखो एकरा के नज़ारा, बहुत ही शांत वातावरण। तो अउ संगवारी हो, ये हरे हमर घोड़ा, एही ला भैया मन ले बर पहले ही चल दे रहिन आगे से। अब ये हरे मंगतू बाबा जी, ये ओकर मंदिर हे संगवारी हो, यहीं आए रहे हमन ह पूजा करे बर। आज नवरात्रि के पहला दिन हमन ह यहीं गे रहेन संगवारी हो घूमे बर। अउ अभी शाम चलत हे। अउ संगवारी हो, ये हरे मंदिर, अउ यहाँ आज भी बहुत झन आए रहिस हे संगवारी हो। फर्स्ट दिन हे, फिर भी यहाँ आते ही रहथे दर्शन करे बर। ये दे, ये मंदिर से थोड़ा अंदर के नज़ारा हरे। अउ अभी हमन निकलत हन अउ वीडियो बनात हे मिस्टर जी ह। तो देखो संगवारी हो, ये हरे बहुत सारा मन्नत वाला, मन्नत मांगे के बाद पूरा हो जाथे ना, त ये घोड़ा मन ला चढ़ाए जाथे अपना भगवान करा। तो बहुत सारा घोड़ा हे संगवारी, वहाँ तक देखो। अउ हमन पूजा वूजा करके निकल गए हन प्रसाद वगैरह लेके। ये दे संगवारी हो, देखो कई प्रकार के घोड़ा हे, एकदम सुंदर सुंदर हे, छोटे हे, बड़े हे, बहुत सारा। और अंदर में मंगतू बाबा जी के पास में ना कई, मतलब कोई कोई चांदी के, कोई सोना के, कोई अलग अलग तरीका से अपन हिसाब से जैसे भी बन पाथे वैसे चढ़ाथे। तो आप मन ला ये वीडियो कैसे लगे संगवारी हो, जरूर बताहू। त संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस तेला जरूर बताओ कमेंट में। अउ एकर बाद हमन गए हन पाटेश्वर धाम। अउ आज के ब्लॉग वीडियो ला यहीं समाप्त करथन, काबर के वीडियो बहुत ज़्यादा होत रहिस संगवारी हो। अउ मिलथन नेक्स्ट वीडियो में। अउ अगर आप मन मोर वीडियो में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।